नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो टीना टप्पर के निर्देशक प्रणव झा हमर साथ जुड़ गए और बिल्कुल 24 जनवरी को ओखर फिल्म आवत हे टीना टप्पर। भैया, का कहना चाहू आप मन? बिल्कुल जोर शोर से एकदम प्रमोशन चलत हे। हाँ, बहुत बहुत अच्छा लगत हे, फिल्म भी बहुत अच्छा रिस्पांस करी है, ऐसी उम्मीद लगत हे। जे माहौल बने हे, ट्रेलर भी वायरल होत हे, सब तरफ जो है टीना टप्पर के मतलब माहौल बन गए है और वो हिसाब से उम्मीद तो है कि 24 जनवरी पिक्चर ला अच्छा हाउसफुल लगना चाहिए। टाकीज वाला मन के भी कांटेक्ट में बात चलत हे, सब जगह से रिपोर्ट आथे कि पब्लिक आके पूछत हे टीना टप्पर कब लगने वाला है। गाना मन सुपर डुपर हिट चलत हे। आज मीटअप भी देखे हन, बड़ लोगन मन के एकदम हे रिहिस हे, क्रेज रिहिस हे। अमलेश संग फोटो खिंचाए के, एल्सा संग फोटो खिंचाए के, का कहना चाहू आप मन? अभी वो वाकई में वो क्रेज बहुत खतरनाक है। अभी आज मीटअप होइस हे हमारा, देखेन इतना झन मन से इन्फ्लुएंसर इंटरव्यू चलत हे, वीडियो बनात हे, फोटो लेत हे, ले शुरू हो गए मया के कहानी की जोड़ी के क्रेज कहीं ना कहीं मोला ऐसे लगता है बहुत जबरदस्त मिलने वाला है टीना टप्पर ला। कब से प्लान करत रहे हो आप मन हा टीना टप्पर के? काबर कि दीक्षा के संग भी फोटो आए रहिस हे जब शुभ मुहूर्त रखे गे रहे हो, ओखर बाद फिर एल्सा आइस हवे। कब से प्लान रहिस हे, वो कास्टिंग कैसे करे हो? काबर कि हीरोइन भी बदले हे। प्लानिंग पिक्चर के 2.5-3 साल से रहिस हे और ओकर बाद बीए फाइनल पहली करेन, ओकर टीना टप्पर के कुछ स्टोरी में वर्क बचे रहिस हे, तो बीए फाइनल रेडी रहिस हे, ओला करेन, ओकर बाद टीना टप्पर करेन। और पहले मैं कास्टिंग में दीक्षा जायसवाल ला रहिस हे, फिर जब अब टीना टप्पर के शूटिंग के समय आइस, तो ओमन के भी पिक्चर के कुछ शूटिंग के डेट्स के कुछ प्रॉब्लम चलत रहिस हे, ओमन के भी एंगेज रहिन हे और हमन ला भी शूट लगाना रहिस हे, वो हिसाब से फिर बात करके आपसी सहमति से एल्सा घोष जी ला हम साइन करें। पिक्चर में लगत हे कुछ मैसेज हे? पिक्चर में मैसेज तो है, इनडायरेक्टली है, ओला पब्लिक ला समझना है। बाकी पिक्चर पूरा एंटरटेनमेंट है, कॉमेडी है, पूरा है। बस ये है कि एक छोटे सी चीज रहथे कि हर आदमी ला पढ़ लिख के गवर्नमेंट जॉब, प्राइवेट जॉब करना रहथे, क्योंकि ऐसे एक मेंटालिटी बने है शिक्षा माध्यम से स्कूल मन के। पढ़ना लिखना गलत कहीं नहीं रहे, पढ़ना लिखना चाहिए, हर बच्चा ला, हर इंसान अच्छा पढ़ा लिखा होना चाहिए, लेकिन पढ़ लिख के सिर्फ जॉब करना है, प्राइवेट जॉब करना है, ये सेक्टर जो है, ओकर बर एक मैसेज है लास्ट में, लेकिन फुल एंटरटेनमेंट के साथ में। और आप देख सकते हो कि आज की डेट में जो है भाई, दुनिया तो चलत है, बिल्कुल। हर जगह काम है, हर तरफ काम है, प्राइवेट काम है, अपन हुनर के दम पे काम है, तो ऐसे टाइप के टप्पर के आलू गुंडा फेमस रहते हैं। आलू गुंडा फेमस होही। प्रणव झा के निर्देशन में हम देखेन हर कोई पिक्चर कमाल धमाल रहिथे। बिल्कुल एक मैसेज भी हे पिक्चर में लगत हे, तो आप मन ला ढेर सारी शुभकामनाएं हो। Thank you Chandu भैया। बिल्कुल, बिल्कुल, प्रणव झा के फिल्म हम देखेन, BA first year, BA final year, super duper hit है। तो संगवारी हो, 24 जनवरी को हम सबको झन ला सिनेमा घर में आना है और टीना टप्पर ला बिल्कुल मया दुलार देना है। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।